हाणे जेको भी हिते हिन गोठ में रहियो न इहो मोह बिरू मूसड़ो उन जी रतु चूसे चूसे मारे छॾींदो न। हाणे को भी हिते सुख जो साह खणी न सघंदो हिन गोठ में को भी सुख जो साह न खणंदो। इहो तो सुठो थो थिए जे अदो जमाल भी असां सां गॾु थो निकिरी हले त ॾुखियाई सुखियाई में न्याणी त अखनाॾो थी पवंदी अघाई सघाईअ में अखनाॾो हूंदी पंहिंजे कम पई ईंदी। खैरां जे सिर ॾे ख़ैर हुजे तूं वञ अदे जमाल खे वञी दिमाग़ में ॻाल्हि विझ जे तोखां नथो सम्झे त पोइ मां पाण हली थी सम्झायांसि। न खैरा न तुंहिंजे सम्झाइण जी का बि ज़रूरत कोन्हे का। जे तो जमाल खे सम्झाइण जी कोशिशि कई त हू बर मुंहुं कंदो पर पाण सां गॾु कोन हलंदो। अरे खैरां जे सिर ॾे ख़ैर हुजे मां कुझु कोन थी चवांसि तूं ई दाना थी वञ वञी सम्झाएसि तूं ई का कोशिश करे त हितां जल्दी जल्दी निकिरी हलूं। पहिरियों त सोचो त खैरां जे सिर ॾे ख़ैर हुजे त मुंहिंजो मोह खटोलो हिन गोठ मां निकिरंदो पर न हाणे मां ज़िंदगीअ में हितां निकिरण थी चाहियां हितां निकिरण थी चाहियां। तूं हलण जी कर पर हलण जी कर निकिरी वेंदसि हाणे हिन गोठ मां। फिर दाए कपड़ा थेलो खाली तैयारी की थोड़ा घणा ॾींहं थी विया सोचूं त 2-3 ॾींहंनि लाइ निकिरी वञा तुंहिंजी भेण ऐं मिठल खान सां मिली अचां हाल वाल वठी अचां 900 बि थी अचां। बाबा हाणे अबो आई मां तोखे रोके त कोन थो सघां। ठीकु आहे जेकॾहिं तुंहिंजी दिलि चए थी त जी बिस्मिल्लाह भली वञी थी जो। पुट इरादो मुंहिंजो न हुयो मूं त तोखे चयो त वञी थी अची हा पर अलाए छो तुंहिंजे दिलि में मिठल खान जे लाइ नफ़रत भरिजी वई आहे छो त तूं दरगुज़र करणु नथो ॼाणी। बाबा मूं घणो कुझु बर्दाश्त कयो जेतिरी मूं में सह पई रहिस मिठल खान जूं ॾाढायूं बर्दाश्त कयमि जेका मिठल खान मूंसां जुठ कई जेकॾहिं उन जॻह ते ॿियो हुजां त उनखे उते ई ख़तमु करे पोइ हेॾे अचां पर बाबा पंहिंजी भेण जे करे ज़हर जो डुक भरे हेॾे हलियो आयुसि। अञा तूं थी थो त मूं में दरगुज़र करणु कोन्हे को। पुट मिठल खान तोखे पंहिंजी सॼी बाह सम्झंदो। ओ बाबा बाबा मां अधीअ जे दर ते पलजणो न पियो चाहियां हाणे ठहियो जेको थियो उनखे विसारे छॾियो। पुट मां त सभु कुझु विसारे चुको आहियां पर तूं विसारणु नथो चाहीं जेकॾहिं तूं गुज़रीअ खे यादि न करे हा त अॼु मिठल ऐं पंहिंजी भेण खां एॾी नफ़रत न करी हा। बाबा मां तव्हांखे चई चुको आहियां त मां मरण घड़ी ताईं मिठल जो मुंहुं नथो ॾिसी सघां। जेकॾहिं तव्हांखे वञिणो आहे त जी बिस्मिल्लाह बाक़ी मुंहिंजो मथो खोरो न कयो। मुंहिंजो अॼु बि तव्हांखे इहो ई जवाबु आहे त सुभाणे बि तव्हांखे इहो ई जवाबु हूंदो। ख़बर आहे पुट तूं पंहिंजी ज़िद खां कोन लहंदे छो त मां तुंहिंजी रग रग खां वाक़ुफ़ आहियां। बाबा जॾहिं ख़बर बि अथई त हाणे तूं बि ज़िद छॾ हाणे शाम थी वई आहे सुबुह सां हलियो वञिजे। खैरां जे सिर ॾे ख़ैर हुजे अदा छा थो सोचे। अड़े अदा चवंदा आहिनि त उहो सोन ई घोरियो जेको कन चिने। हाणे हिते रहण खां सुठो आहे त काॾहें निकिरी हलूं। हे मोह मिरूं असांखे इज़त सां जीअण कोन ॾींदो हिते ही जीअण कोन ॾींदो ऐं जेकर तोखे पाण सां गॾु वठी हलियूं त उते तूं जीअण कोन ॾींदी। भाउ जमाल कहिड़ी टुबीअ में पइजी वियो आहे। का बि न अदा निकिरणो त असांखे बि आहे पर इहो था सोचियूं त निकिरी हलूं काॾे। खैरां जे सिर ॾे ख़ैर हुजे मुल्क मौला जो खुटो कोन्हे सिर लिकाइण जे लाइ को न को अझो मिली पवंदो बाक़ी रही रोज़ी सो ॾियण वारो मालिक वेठो आहे। अदे रोज़ी ॾियण वारो बेशक अलाह आहे पर उन जे लाइ बि को हथ पेर हणणो पवंदो। ईअं खट ते वेठे त अलाह रोज़ी उछले कोन ॾींदो। ओ अदा मंडा रूंदा त तव्हां बि कोन आहियो। इहो परियलो ऐं तूं अञा मवाड़ लॻा पिया आहियो रहियूंसीं असां ॿ ज़ाइफूं सोचे न महिनत मज़दूरी कंदव त
त असां ॿिनि जो पेट बि पाले वेंदो। अम्मा गुज़र थी वेंदो, अलाह कंहिंखे बि छॾींदो कोन्हे, पर सिर्फ़ एतिरो सोचणो आहे त हितां निकिरी हलंदासीं काॾे। इहा ई त ॻाल्हि मां बि हिननि ॿिन्ही खे चवां थी, पर हिननि जे दिमाग़ में वेहे ई कान थी पई। खैरां जे सिर ॾे खैर हुजे, हूंदो आहे को माण्हू इज़त पिटे वारो त पहिरीं जुठे में ई सम्झी वेंदो आहे हिननि सां हेतिरो कुझु थियो आहे, पर सम्झनि ई कोन था। अलाए कॾहिं सम्झंदा। खैरां कुझु होश करे ॻाल्हाए, ॻाल्हाइण खां पोइ ख़बर पवई थी त मां छा थी ॻाल्हायां। अरे खैरां जे सिर ॾे खैर हुजे, ठाहियो हाणे ठाहियो, एतिरो दाना बि न थी वियो। हा खैरां एतिरी वयल नाहे जो तोखां पुछी गुछी पई ॻाल्हाए। धी तूं त ॻाल्हाइण जी वॾी अकाबर आं, हाणे असांखे बि तोखां कुझु सिखणो पवंदो। अदा हाणे तूं बि घणी ॻाढ़ी ॾहण, जे असां सां गॾु हलणो अथई त हल, जे न थई हलणो त उहा ॻाल्हि कर। खैरां अञा एॾी मोथाज कोन्हे जो कंहिंजे सहारे खां सवाइ ॿाहिरि न निकिरी सघे। ऐं मां त सोचियो हो 2 त 12, पर जे मुंहिंजो गॾु हलणो तव्हांखे ॾुखियो थो लॻे पियो त वञी खॾ में पओ। हा खैरां अकेली रही सघे थी, कंहिंजे बि सहारे खां सवाइ काथे बि रही सघे थी। हा एतिरो सहाय न मारियो। भाऊ जमाल, खैरा जी ॻाल्हि दिलि में न कजाए। पोइ अदा इन्हीअ जे ॻाल्हाइण जी पाण खे ख़बर अथई। अदा कहिड़ो कम वक़्तु आहे जो खैरां जो ॻाल्हाइण दिलि में कंदो। बाबा असां राति सलाह करे तव्हांखे ॿुधाईंदासीं। हा अदा कूड़ न आहे, छोकिरनि सां सलाह करे आयो आहियां, उन्हनि जो इरादो आहे त रहिस दिलावर ख़ान जे ॻोठ ॾे निकिरी वञे। तुंहिंजी छा सलाह आहे? भाऊ जमाल, जाॾे बि हलंदो असां तव्हां खां ॿधल आहियूं। अदा मां त चवां थो त निकिरण खां अॻु में कमदार सां बि सलाह करे वठूं, न त दिलि में कंदो, चवंदो त बग़ैर ॿुधाइण जे हलिया विया। अदा ठीकु आहे, पोइ राति कमदार सां सलाह कयूं था। जे उहो बि हले थो त पोइ उते पंहिंजो वेलो थी पवंदो, त ओखीअ सोखीअ में पिया हिक ॿिए खे कमु ईंदासीं। तमाम मथां भरोसो करे जेकी असां ग़लती कई आहे, अहिड़ी ग़लती बार बार कोन कंदासीं। न जबार न, धोखो मूं तव्हां सां नाहे कयो, पर तव्हां आचर ते भरोसो करे जेको पंहिंजे पाण खे धोखो ॾिनो आहे उन जी सज़ा मौत हुजणु घुरिजे। मौत। आचर रुगो तव्हांजी इज़त सां नाहे खिरियो, पर सत राजी में मूं मथां माण्हू बि खिलनि पिया। जेकॾहिं आचर सां ठाह न कयो आहे त अॼु असांखे इहे ॾींहं न ॾिसणा पवंदा। आचर जो मौत पको आहे रेस, आचर जो मौत पको आहे। सिर्फ़ बस हितां निकिरण थी, सभ खां पहिरियों असांखे इहो कमु करणो आहे। तव्हां छा था सम्झो त आचर खे असां बख़्श करे छॾींदासीं? न, आचर असांजी इज़त में हथ विझी पंहिंजी मौत खे दावत ॾिनी आहे। बस आचर जा एतिरा ॾींहं आहिनि जेतिरा ॾींहं असां जेल में बंदि आहियूं। जंहिं ॾींहुं असां जेल मां ॿाहिरि निकितासीं उन ॾींहुं आचर जी साह वारी रग वढे ख़तम करे छॾींदासीं। जेकॾहिं तव्हां चाहियो त आचर जी ज़िंदगी जा ॾींहं घटिजी सघनि था। इहो वरी कीअं रेस? जबार, मां तव्हां सां कॾहिं बि बुरो न आहियां हलियो, पर तव्हां पढ़ियल ऐं कमदार जे चवण में अची मूं मथां अजाया शक कया ऐं पढ़ियल जी ॻाल्हि ते लॻी आचर सां ठाह करे पंहिंजे पेर ते पाण कुआड़ो आहियो। जेको कुझु थियो उनखे विसारे छॾ। हींअर जी ॻाल्हि कर, हींअर जी। आचर रुगो तव्हांजो दुश्मन न, पर मुंहिंजो दुश्मन बि आहे। आचर सिर्फ़ तव्हांजी इज़त सां न, पर मुंहिंजी इज़त बि लॼाई आहे। जेकॾहिं तव्हां पंहिंजो हथ ॾेई आचर ऐं ख़ान खे ख़तम करण में मुंहिंजो साथ ॾियो था त पोइ मां तव्हां ॿिन्ही जी ज़मानत करण लाइ तयारु आहियां। छा तव्हां असां मथां एॾो भरोसो करे सघो था? मूंखे त काल्ह बि तव्हां ते भरोसो हो, अॼु बि तव्हां ते भरोसो आहे, पर यादि रखिजो
मूंसां बार बार धोखो थियणु न घुरिजे। मूसा खान हिकु दफ़ो त ग़लती माफ़ करे सघे थो, पर बार बार ग़लतियूं माफ़ नाहे कंदो। वैसे धोखो असां तरफ़ां न थींदो, पर कुझु असांजा शक आहिनि जेके तव्हांखे दूर करणा पवंदा। मां तव्हांजो हर शक दूर करण लाइ तयारु आहियां। पहिरियां ई असांजी ज़मानत थियणु घुरिजे, पोइ इहे ॻाल्हियूं कंदासीं। ज़मानत थियण खां पोइ तव्हां फिरी वञो त इन कम जे एवज़ आचर जो लाश तोखे तोहफ़े में ॾींदासीं। उन खां पोइ जेकॾहिं तूं असां सां सुठो हलंदे त असांखे बि नांग नाहे खाधो जो तोसां फिटायूं। ठीकु आहे जबार, मां कुझु ॾींहंनि में कोशिशि करे तव्हांजी ज़मानत मंज़ूर करायां थो, पर यादि रखिजो मूसा खान दोस्तनि जो दोस्त ऐं दुश्मन खे कॾहिं बि माफ़ नाहे कंदो। उन्हीअ करे जेकॾहिं मुंहिंजी दोस्ती में रहंदो त 1000 फ़ाइदा हासिल कंदो। जे अंदर में दुश्मनी जो सोचियो त पोइ इहो बि न विसारदो त मूसा खान दुश्मनी में पंहिंजे सॻे भाउ खे बि माफ़ नाहे कंदो। ॼाणा थो मूसा खान, ॼाणा थो, तुंहिंजी रग रग खां वाक़ुफ़ आहियां। तूं उहो शख़्स आहीं जेको पीउ खे मारे माउ जो रतु चूसे पियो, पोइ दोस्तनि सां तूं छा सचाई कंदे? वालेकुम सलाम अहमद खान, अचो अचो, भली आयो। वेहो अहमद खान। हीअ मुसीबत वरी किथां अची वई? ही सिज ओलह खां कीअं उभरियो आहे? मिठल खान ऐं मूसा खान हे हिकु कीअं थी विया? छा पिया ॾिसो अहमद खान? घणो वक़्तु थी वियो आहे, कुझु नयूं शयूं पियूं ॾिसण में अचनि। ॼणल जी बाबू। अहमद खान खे पाणी पीआर। हाज़िर बाबू। काफ़ी तब्दीली पई नज़र अचे। मुकमिल तब्दीली अची वई आहे अहमद खान। पाणी वठो साईं। मिठल खान नज़र न पियो अचे, छा आराम करण वियो आहे छा? हा, हमेशह लाइ आराम में आहे। छा मक़सदु तव्हांजो? अहमद खान, अदा दुश्मनी जो वर चढ़ी वियो। अल्लाह मरहूम खे जन्नत में चाहे ॾे। छा? अहमद खान, रुगो तव्हांजो न, पर सभिनी जा हाव ॾारे वियो। इन्ना लिल्लाह व इन्ना इलैहि राजिऊन। साईं पाणी आणे ॾियांव? न बाबा, कुझु खाइण पीअण खां अॻु में हथ फातिहा करे वठो। लाज़मी आहे, मरहूम जे रूह जे एसाल सवाब लाइ लाज़मी आहे। अहमद खान जे पंहिंजे हथ वस हुजे त समूरी मिल्कियत ख़र्च करे पंहिंजनि जूं जानियूं बचाए वठो।
पर ही त अमर इलाही है। हर नफ़्स खे मौत जो ज़ाइक़ो चखणो आहे। हा दुख थिए थो, वक़्त खां अॻु में वञण वारनि जो दुख थिए थो। हाँ ॾारे विझनि था अहमद ख़ान, हाँ ॾारे विझनि था। सम्झां पियो मूसा ख़ान, असां खां वधीक दुख तव्हांखे थियो हूंदो। केॾा बि खणी इख़्तिलाफ़ छो न हुजनि, पर आख़िर भाउ भाउ आहे। ऐं जॾहिं जवान भाउ मौत जे वर चढ़ी वञे त दिलि ते छा गुज़रंदी आहे। जी बापू। महिमान लाइ मानी जो बंदोबस्त करे छॾियो ऐं कमरे में हंधि बि लॻाए छॾियो। हाज़िर बाबू।